आई ऐसन बोका बियास पड़े के जब भगवा वाला बियाह शुरू कर दिल बा ए जाके भगा के बियाह भई रही त जन भगा के लेके चल जती बेवकूफ बियास तारा गावे करल तो शिव विवाह गई तो राम विवाह गई तो गणेश जी के विवाह गई तो और रुक्मिणी विवाह आ कृष्ण विवाह गावे लगल हो वो भगावल बियाह आई जब भगावल बियाह ने कन भई बोका बियास कहीं का मैरिज का बता रहा हमार हुलल की दौड़िए जललो ना तो मरिए जललो की तो याटिए जला ना तो फाटिए जला ए पर ध्यान दो बढ़िया भेले गाना का उतरन की कौना यार से तू यार तू गान मारावेलू ये कोइबे करी ई ना ई जब ले गाना ना मारेलू न तो ले लो को गानो बजाना ना लगा एगो दुगो आउ गीत ही गावे के बा आ एही में तने रो सब सामने रहो तो तनी अब ऐसा ना बूढ़ा कह देले ऐसा ना घिनवा देले छी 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 ब्यास के देखी घिनवावला खाने घिनवावे के चाहिए अब आंख में धूरा झोंके के चाहिए तो ई धूरवे में आंख झोंक देले ऐसा पहले ब्यास रो सब ना देख लो बाकी देखो नहीं मुर्गी गली लेने बाड़ी में तो बुझत है बीते बन में बन शेर भरधनिया कलकत्ता में दुकान कृष्ण के विवाह गोल हो तारा बुझाइल हो जे कृष्ण जी कब का कहत रे आ बलराम जी कब का के कहत रे ई खाली खाली तुम मुंह बनावत रे जे बुझाते जे यूक्रेन के राष्ट्रपति होंगे व्लादिमीर जेलेंस्की हमन बुझाते खाली मुंह ही जो बनावत न तो बुझाते जे यूक्रेन के राष्ट्रपति होंगे व्लादिमीर जेलेंस्की आ नचनिया के तो तू ता ना तो यार कोइले बड़ो सब सत्य नाचे लग भी यार सब सत्येंद्र भैया खाली बबुआ तने सुनो अब तारा नचनिया के हम कुछ ना कहे आ तू हमरा नचनिया के लगलो मैं कुछ कहे ए कोनो ब्यास के माने हो नचनिया से दुगो लगावे नचनिया से दुगो लगावे के लोग तिवारी हमरा के देखो तू कांपे लागेलो हमरा के देख लेबो तो तू हबड़ा जीबो हर गीत में गबड़ा जीबो काहे हमरे नाम हठेलन बाबा बार-बार नचनिया के सरवा कहत रह गान मरइबो काहे करे से ये मार दी तो 9 महीना के छुट्टी हो जाए ये जहां मरलस के तो सिर में फेंक दबा हैं अब भाई ये कहते बड़ो सुनबा बनी हम खाली हमरा मुंह में कोली गंदा बात बोल इनका मुंह में खाली का जाने कितना लाड़ तू खइले बड़ो अब वो मुंह में ये हमरा विश्वास ना रोलो उनका मुंह के बलिहारी बगे यही को निकरा घोड़ा जब हो कोइनी इनकर मेहरारू बड़ा स्वाभाविक होई मगर हमरा के बड़ा माने ली जितना इनका के ना माने ली उस बेसी हमरा के माने ली तो हम का घरे कोई नहीं आएंगे जिले में प्रोग्राम रहे इनका से ना अभियंता जी से इनके रास्ता में है तो हम कौन जे रहो भाई बूढ़े भाई के यहाँ बड़ा आराम को ली फिर हम जाके सांझ खान अभियंता जी से प्रोग्राम गाए गईनी है महाराज हमरा के इनकर मेहरारू रोटी या भुजिया खिया दे पतर आई जो भी इनका यहाँ खाना आवेला नु कहा का तभी कहले जे फट फट ये खाना हो ये गुहू पर लेके धजल तू 4 बेरी है करत रे हां तू 4 दिन हां तू 4 दिन तो मौगी का कर दिया सुअर के गोबर आदमी के गोबर एगो थरिया में ऊपर उस देतिया आ दलवा वही में मिला देतिया जब इनका गाढ़ लोकल एक कहता कि ई कह रे ई का आ त ले देहनु कहली से खाली गुह गोबर लेके आवत आज उहे लियल बने पहले गुहे गोबर खो आए ओए का हमरे संगे
साइकिल खातिर हम भैया से कहनी ये भैया आ वही जी रहल लाड़ चाटत रहो शत्रुघ्न भैया वही जी रहल जब हम कहन जे भैया हमरा के साइकिल किन दो 3000 रुपया हमरा के दे दो तो कहल जे ना बाबा रउआ ना हमार मोटरसाइकिल हम किनवाए बाकी रउआ भैया के लड़वा में जो लागल तो पहले हम चाहते हां गिरी साहब देखो बाउर बात बोले खातिर कहीं सीखे के ना पड़ेला शत्रुघ्न भैया निमन बात खातिर क्लास करे के पड़ेला बाउर बात के कहीं क्लास नहीं होता है ये पर बूढ़ा भैया ध्यान दो वही जी रहल हम कहें भाई तारे करो हम मोटरसाइकिल किनवा देता नहीं हमारे भैया के